नाज़रीन, निगरान वॾे वज़ीर रिटायर्ड जस्टिस मक़बूल बाक़िर ख़ैरपुर ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे ओचिते दौरे ते पहुची सिविल इस्पताल ख़ैरपुर जी ख़राब सूरत हाल जो सख़्त नोटिस वठंदे डायरेक्टर फाइनेंस खे मुअतल कंदे इस्पताल जे MS खे बदिली करण ऐं मामले जी जांच जो हुकुम ॾेई छॾियो। निगरान वॾे वज़ीर गंबट में गिम्स जो दौरो कयो ऐं दराज़ा शरीफ़ में सचल सरमस्त जी दरगाह ते हाज़िरी पिणु भरी। निगरान वॾे वज़ीर रिटायर्ड जस्टिस मक़बूल बाक़िर ख़ैरपुर जी सिविल इस्पताल जे ओचिते दौरे ते पहुची मुख़्तलिफ़ वार्ड्स ऐं शोबनि जो मुआइनो कयो। वॾे वज़ीर पंहिंजे दौरे दौरान इस्पताल में सफ़ाई सुथराई जा बहितर इंतज़ाम न हुजण, इस्पताल में ऑक्सीजन जी खोट ते सख़्त कावड़ जो इज़हार कयो। सिविल इस्पताल जे MS निगरान वॾे वज़ीर खे ॿुधायो त एमरजेंसी में का बि लेडी डॉक्टर ड्यूटी ते मौजूदु नाहे ऐं रुॻो हिकु लेडी डॉक्टर खे फ़ोन करे घुरायो वियो हो, जंहिं ते निगरान वॾे वज़ीर सख़्त कावड़ जो इज़हार कंदे हिदायत कई त इस्पताल जे डॉक्टरनि ऐं एडमिनिस्ट्रेशन जी हाज़िरी खे यकीनी बणायो वञे। वॾे वज़ीर MS खे चयो त तव्हां इस्पताल में एॾी गंदगी, बद इंतज़ामी ऐं गैर पेशेवराना रवैये जी इजाज़त कीअं था ॾेई सघो जिते 3000 खां वधीक मरीज़ ईंदा हुजनि। संदसि चवणु हो त इस्पताल में 550 बिस्तरनि जी सहूलियत आहे, पर उनखे डिस्पेंसरी जीअं हलाए पियो वञे। निगरान वॾे वज़ीर रेडियोलॉजी ऐं डार्क रूम जो दौरो कयो जिते ख़राब सूरत हाल में एक्सरे कयो पियो वियो। निगरान वॾे वज़ीर लेबॉरेटरी ऐं दवाउनि जे स्टोर जो पिणु मुआइनो कयो जितां जी सूरत हाल पिणु इत्मिनान जोगी न हुई। इस्पताल जे अहाते में हिकु ख़ानगी स्टोर हली रहियो हो। निगरान वॾे वज़ीर सिहत वारे सेक्रेटरी खे हिदायत कई त ख़ानगी स्टोर खे फौरी तौर ते सील कयो वञे। निगरान वॾे वज़ीर जे पुछाणे ते इस्पताल जे MS ऐं डायरेक्टर फाइनेंस गुज़िरियल कुझु महीननि दौरान थियल ख़र्च जा तफ़सील ॿुधाइण में नाकाम रहिया, जॾहिं त उन्हनि वटि ड्यूटी ते मौजूदु ऐं मोकल ते वियल डॉक्टरनि जो को बि रिकॉर्ड मौजूदु न हो, जंहिं ते वॾे वज़ीर डायरेक्टर फाइनेंस खे मुअतल कंदे MS खे बदिली करण जो हुकुम ॾिनो। निगरान वॾे वज़ीर ख़ैरपुर जे गवर्नमेंट नाज़ सेकेंडरी हाई स्कूल जो पिणु दौरो कयो। वॾे वज़ीर स्कूल जी ख़राब हालत ॾिसंदे सख़्त कावड़ जो इज़हार कयो ऐं DC ख़ैरपुर खे हिदायत कई त 48 एकड़नि ते क़ाइमु तारीख़ी स्कूल जूं रौनकूं बहाल कयूं वञनि। निगरान वॾे वज़ीर रिटायर्ड जस्टिस मक़बूल बाक़िर गंबट में गिम्स इस्पताल जो पिणु दौरो कयो ऐं उते मौजूदु सहूलियतुनि ऐं मुख़्तलिफ़ शोबनि जो मुआइनो कयो। निगरान वॾे वज़ीर डायरेक्टर गिम्स खे हिदायत कई त हू समूरनि अकाउंट्स खे नाणे खाते ऐं सिहत खाते सां लिंक करे छॾे त जीअं गिम्स में 2 अरब रुपयनि जे खसारे ते कंट्रोल करे सघिजे। इन खां अॻु निगरान वॾे वज़ीर दराज़ा शरीफ़ पहुची सूफ़ी शाइर हज़रत सचल सरमस्त जी मज़ार ते गुलनि जी चादर चाढ़े फातिह ख़्वानी कई। शबीर लाशारी, धरती TV न्यूज़, कराची।